दिल के पिंजरा मा मोर मैना, सुध बुध गंवा गे उड़ा गे मोर चैना, दिल के पिंजरा मा। महूँ दिल वाला, तहूँ दिल वाली, बहुत अच्छा लगी मूवी है ना। फुल कॉमेडी, फुल रोना भी आइस देख के, बहुत बढ़िया। हाँ। काकर एक्टिंग पूरा दिल ला छू लिस? अरे, हीरो हीरोइन के ओकर मतलब एक्टिंग तगड़ा है यार, एकदम दिल ला छू लिस भाई। मन के बड़े पर्दा में देखत आप मन के बेटा ल, त कैसे लगा? बहुत अच्छा लगत हे। कोनो भी माँ बाप के सपना रहिथे कि ओखर लइका जेन बनना चाहत हे, जेन करना चाहत हे, वो कर ले। देखे रहिथेंव मेंह तोला राजा, ए मोर तीर म आजा। सर, आज हमन देखत हन, बहुत दिन बाद हाउसफुल दिखत हे, पूरा भीड़ एकदम। ये देख, ऐसे करके देखबे ना, त भीड़ ही भीड़ दिखत हे। ये फिल्म हा एक नवा इतिहास।